पावर स्टार पवन सिंह के एक और बड़ा धमाका काल यानी 16 तारीख के सुबह में रिलीज होके जा रहल बा एगो पावर स्टार पवन सिंह के एगो और बवाल गाना जौना गाना का नाम बा सैया सुनी ना जौन की एगो नया म्यूजिक कंपनी SFC म्यूजिक पे रिलीज हो रहा बा। जी भैया ये चैनल के आप लोग जरूर सब्सक्राइब कर लीजिए काहे कि नया कंपनी बाटे SFC म्यूजिक। जी भैया यही चैनल पे काल पावर स्टार के बहुत ही बेजोड़ गाना है गाना के बारे में बतावल जा रहा बा कि अहो राजा गाना के आप लोग भूल जाइंजा ए गाना के देखला और सुनला के बाद काहे कि गाना के टीजर में इतना कुछ दिखा दिया गया बा, इतना बवाल टीजर बा कि आप लोग नहीं जा देखले तो जरूर एक बार टीजर देखी जा SFC म्यूजिक यूट्यूब चैनल पे। जौना गाना में पावर स्टार पवन सिंह जी अकेले गईले बड़े फीमेल भाव वाला गाना बाटे जौना में संजना सिंह नया हीरोइन देखे के मिली हन पवन सिंह के साथ और एक गाना के लिखले बड़े भोजपुरी के नंबर 1 राइटर आशुतोष तिवारी, म्यूजिक दिले बड़े प्रियांशु सिंह और वीडियो बनैले बड़े गोल्डी जायसवाल, कोरियोग्राफर बड़े सनी सोनाकर। जी भैया ये टीम जोन चल रहा बा बवाल धमाका बैक टू बैक कर रहा बा और आहो राजा से भी बेहतर गाना बेजोड़ गाना है गाना के बतावल जा रहा बा जौना गाना का नाम बा सैया सुनी ना। काल रिलीज हुई ई गाना SFC म्यूजिक यूट्यूब चैनल पे। जी हाँ भैया काल 16 तारीख के गाना रिलीज हो जाई पवन सिंह के मधुर आवाज में संजना सिंह के साथ बहुत ही बेजोड़ वीडियो लाग रहा बा और गाना तनिया सा सुने के भी मिलल बा सैया सुनी ना। बहुत ही जबरदस्त बा, बहुत ही मस्त बा। का नाम बा आप लोग के नीचे कमेंट सेक्शन बताई जा और कितना बेकरार बन जा कमेंट के माध्यम से अपन बेकरारी जाहिर करी जा। जय भोजपुरी एकता बना के रही जा। मिलत निकला वीडियो में अगला न्यूज के साथ, तब तक चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। धन्यवाद।